बड़ अच्छा ही कर गीत का मुँह लागतो भाई बाबू जितना सुंदर तू कहता ना कुंवर जी सोइया अमूरी से कार्य इतना सुंदर लगता हमरा मन करता कि सुनते रहती हो वैसे मुंह बनावत रहे हेपर लेके लगावत रहे वो नहीं खनी मन लागो ना देखो जो क्रिश्चियन लोग बा क्रिश्चियन लोग का टीका देखले बड़ा लाल ना करे लाल एकदम सफेद जितना तूने चनिया के उठ बोरो तरह तू हमार लगे एक बेर रही तो खाली दो बेर ठोके कर लिपस्टिक वापो एकदम चमकीला चंदन निकली भर के फगुआ में किरकिरी लगौले बड़े सफेद ना पहला बेर तनी भरमट महिला रहेला ओकर बाद ठीक हो जाला फायदो करी फायदो कर रहा उदे के पर्दारी मत करो उदे हमने के तीन जने के मौसा कहले उनका पर्दारी छोड़ दो लइका हम बाकी तू तारा हइसा ना बोल जे कहत रहे चार गो मौगा हले के घुमल फिर मौ घइया मन के रहो तारा ई लइकन से देख लइकन से बोल तारा कोन लइकन से बोलता नहीं हमरा तारा कोनो लइकन से मतलब के का कहल हो तू लइकन से बोलत तारो तई उदंड बोले त न रह जा कोन बात तारा में लइका बोलतो बड़ हम नहीं की बोलो आ तू लइकन से गिरा तारो हो लइकन हमारा काम मतलब हम लंगड़ आदमी बानी हमरा से दौड़ल जाइए खेत में जाइए ना अच्छा तू बताओ कुंवर भाई तू तो इतना फुहर बोल बड़ा कि कोनो भुला गो लगाऊ खोजी पारा ईमानी ना कोनो बात नहीं गोलर होकर जवाब देबे तो पहले जन्नी जवाब देवे तो ऐसा कि भैया देखी हम झूठ ना बोले बाबा सबे हमार नए नए बियाह भई रहे जन्नी ना मुर्गी से भई रहे मांडा नु बेचिली जन्नी बियाह शादी भइल हमार 19/5/2002 अब 20 के गोनई कुंवर जी से रहे कोन कि आओ 19 के दुगुला का दे जाओ एगो और ब्याह कर देतनी हमर बियाह हो जाई गइले त कहने कि सवेरे मिल के जई हो दुल्हन के भोरे विदाई हो गई आ घरे 15 गो मेहरारू कुल जुटल बड़े सही तई पर तई के बाबा हम कहनी के री दादा सुहाग रात के दिन है आज हमार प्रोग्राम बा तो हम जाए कैसे प्रोग्राम में तो 4 बजे से निकले पड़ी नु तो सोचनी कि रहो गोपालगंज ला नयका घरवा खाली बा मौगी के बैठोनी गाड़ी में लेके चल गई नी आ जेऊ 8 बजे अभी अब सहनी के मेहरारू से बोल बतिया ले आओ जेऊ अभी स्टार्टिंग कोई नहीं आ तले 8:20 में पहुंच रहे ओ भेंदा कमानी खोलो बरवा से बताएं जे अपना धर्म पत्नी से पहला भी बातचीत करत होके क्योंकि वो बहरी ठठकाई पटीदार दिया तो खोली कमारी बोलो आधा घंटा के बाद 8:40 में हम निकले तनी होने से आई घामा खड़ा बड़े गेट के बहरी भैया प्रणाम चुप रह अब हेंदा तार दिमाग में किना आधा घंटा से बहरी खड़ा कर बड़ा हमर से धूप लागो तबे हम प्रोग्राम में जाम कि ना जाए कह जाए तो गलती हो गई अच्छा जाए तो अब हेंदा का करतल हो तो हम केंगा बताई का करतनी कहने की देखो भैया हम तनी चटनी कुचत रहनी हो चटनी तले हमर मौगियो मुंह पोछत निकलल बहरी कुसुम ई का करतल है भेंता तो वो कह देला सुनले कहल कि चटनी कुचत रहले चटनी त ई कहत रे कि तो हमरो के चटावल तो कहलस कि हम तो सिलवटिया धो देनी हम अब हेंता जी के बड़का लोढ़ा हो देखो कहीं पुलुइया पर लपटाइल होई नारियल चटनी तन काज कुछ के ले लो बड़की मुंह के लोढ़ा आइयो में लागल होई तने चाट लगी मन चटक हो जाओ सैया शराबी आवेला रोज देर से ना हो रहा 2 महीना ब्याह बीत गइल बा सुहाग रात बीतले 2 महीना हो गइल बा सखी एगो फोन कइले बड़ी हाल चाल जाने खातिर कैसे देहातवा में हमने के चाहे शहरिया में 2 गो लड़किन के संग ही ब्याह हो जाई नु तो पूछे से कि तोर मर्दा कैसन बा खिसिया हकी कैसन बातचीत को बेर बोला पूछा बोला हाल चाल पूछा का हो सखी ए सखी अरे का हो अब देखा तो हाई कोयल जैसन बोली बावे आ तू कहत रहा फोरे फोर बात बता दो हाल चाल कैसे बता पूछा हो तू हाल चाल बेहाल बा सखी बोल कैसे कैसे करत रहे रे बातचीत हम कहत रहे कि हीरो जी हाय एगो लंगड़ा देवर बाटी
टिकोड़ा नहीं खेले वो चटनी कुचे के का टिकोड़ा कुचे बुए कोला आदमी लायक ना होई पिंकी हो है ने आवा ना है तू बड़की लंगड़ा आम भाई है के थुथुरिया के कुछ द चटनी टिकोड़ा के चटनी होई बड़की लंगड़ा आम होला कतनो खोई निहार होकबो आधा सधावत लाद गरमा जाता है ऐसे कि 1.5 किलो के पहले लाइसेंस ना होला ऐसे ऐसे करता कि देख लो हम सारा सब हमर हाइड्रोसिल आंसू के खरमास में कटवावे के बाव करे के क्वेश्चन बता दो मर्द के बारे में दारू पिया था हाँ जी आदि कतना कोहरा तरतने बारे कहत ही राजा जी ए राजा जी खाली राजा जी के देखो तारू आज मुकुट पहन कर महाराजा जी बना इनका करना खुदा ए जान और तने लोय में को हमारा निमन लग होई कतना कोहरा तारे ई कितना दर्द में बाड़े वे तक सुखले जाता जिंदगी जिंदगी एक बार और कहो हम गीत गाई ए जान आई कहां कर कोहरल देखई वे तक सुहागरात के दिन विधवा हो गइल बाड़ी हद हो जाता बे कोहरइयो मनु किस्म किस्म का देखी भैया अश्लील बात का कहला जोना आपका बॉडी ढका हुआ है वस्त्र से बॉडी ढका हुआ है जो कपड़े से ढका हुआ है उसका नाम रखना अश्लीलता है ये सब श्रृंगार हो कितना सुंदर कहते कि आ 3 मॉडल का होता है कैसा पहला मार दियो श्री एक होला जौन पिंकी करेली कुंवर जी पिंकी वाला आ एगो होला तारा में एगो मौगा बैठल बा उनका के धक है आ एक बेर ना कबो पीला घरे में ना बुझाला सुखले रेल दे फाटल गैया फट गई वह कहता कि सैया शराबी आवेला रोजी देर से रोहन पुरान का उधइले बा फेर से अभी ढलाली लगा के टीका कोइले बड़े तो हमरो कुछ करे के पड़ी न बुढ़िया चाहे सोना सैया शराबी आवेला रोजी देर से रोहन पुरान का उधइले बा फेर से है आओ अपनौले बनाया टेक्निक अपनौले बनाया टेक्निक देख दिमाग फाटता सैनिटाइजर लगा के सैया ओठ चाटता सैनिटाइजर लगा के सैया लिप्स चाटता आराम से जाइए ना कहब माइक पर हम ना कहब हट के कहब इनको मौगी गावेले कि फगुआ बीतल आइल चोइता कुंवरवा रोज रोज धावता चाटता सैनिटाइजर लगा के सैया हमार लिप्स चाटता सैनिटाइजर लगा के सैया हमारे लिप्स चाटता यार से जब तू ससुर में आइलू कोई बजे दिया बुता लाजो न लागे तारा पूछे में आई चल बात हो लाजो न लागे तारा पूछे में आई चल बात हो और जे बलम के कोरा सुताइल प्यारी बेखिली लगू
देहज हंसी मजाक चलेला बाबा दुगोला हो एगो हम एक घर के लोग के बोले बनी देहज तारा से हंसी मजाक करे भाई हो भौजाई से चल जाए हंसी मजाक इनका में एक जना कहले है कि दू गो लेके आइल बड़े गांव भर के कहना ले ले आइल हो अब कौन जना रहले रह जा जाए तो भैया हम तो गांव भर के लेके चली आए आके नची है तारो लोग पर खुश बनी तू लोग एगो से बेसी ना ले आवलो हमने कहते गांव भर के लेके चल जाब जा बाकी तू कतना ईमानदार हो एके गो ले आवे लो बाकी खास घर ही के ले आवे लो बहुत सुंदर बा हमरा बात हमरा में कोई गलती नहीं खलल खास घर ही से ले आवे ले हम त गांव जवार से लेके आइले बड़ा सब बबुआ बन कहत कि बन म ई टन चमाल लिया वेले कहत बन मत बिगाड़ दे आवा ना चौथी लो और हो बिगाड़त 12 साल भइल न तेरे साल बिगाड़ते न बड़ा हमरा के हम तपेश्वर चौहान हैं कि एक डिजाइन जानी ले बाकी तार कहे के स्टाइल को निमन में कहत बन मत बी के पहले और कह हमर अरबी नाम हनु कहत बन मत बिगाड़ दे का बिगड़बो नीचे का बिगड़ ले बा भाई ये तीन आदमी सुरक्षित बा लो अब आके दांत ही काट ले तो बिगड़ न अरे जाना जा हो गावत कम बड़ा हवा बढ़ी बांधता रहो आ तार संग ओइसने दू जना बाल होइलो बारी महाराज हमरा भाई गरीब बलिया के ले कहां सो खाना पीना अपन भोजन चलाओ तरह से गावा जाके वो दल में रूपरेखा देख ली लोग देख ली और तो राम बिलास के खास चिराग के भाई हुए एगो मनोज तनी दब घर के बड़े गरीब घर के खाए कमाए वाला हमने ने मनोज बड़े ना तो औरी दल एगो मनु बाबा दोनों जना बोल जा इहे लो तनी गरीब पड़ता ना तो हौ बबुआ हौ हने लाल जी बैठे बड़े के हमें चिंता नहीं है राहो राधा चरण सेठ आरा जिला चेयरमैन उनकर साड़ू भाई हौ एगो बैठे बड़े हने बड़का मुड़िया आला अरे वो नरेंद्र मोदी के नजायज जामल हो रक्त के नरेंद्र मोदी के नजायज जामल जो साड़ू को लेकर हमने का लगाता रहे ना हई लड़का ठीक बा हई हई बबुआ तारा में ठीक बा घूरा राम के भाई हो मैं अति पार्टी में भगवान तालो के बनल रही तना धनिक होके कोनो ही गावता लो कुंवर जी जिला परिषद होए गावता नहीं एकरा खातिर कोटि कोटि अभिनंदन बा ठीक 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 अब लयदारी ज्यादा गवाई ना नु एकाध गौरी गावल जाई ऐसे कि एक आध को सोहरो जरूरी है बाद में नु नन गलती न बाबा चलो बाबा हटा भाई पीछे हटा पीछे के है भाई पहले नहीं खानो के हां हाँ बाबा बाबा धुना बोला कौन बात ना गोल लगन है बाबा जननी और अंतिम पद कहे बाबा कि कंतनो मनाई बाकी मनला न बतिया एक कंतनो मनाई बाकी मनला न रोज रोज का आदत बा रोज रोज के आयो बने नियरे तो खले बावे 5 गो समहतिया अपने नियरे तो खले बाते 5 गो समहतिया बलिया जिला के ही नियम ना हो बलिया जिला के नियम है कि तू सरकार राउंड रहा तो धीरे धीरे एक आदमी ना जाला साउंड वाला का छोड़ के एक बेर भर दे उठा जाला घर चल दिया जाला जिला के नियम मत खराब करी लो धीरे धीरे रो सब जाता ने दुख लगता एक बेर भर दे उठेला अपन चल जाला घर ताकि हमनियों को बन कर धीरे धीरे जाता नहीं नियम बिगड़ता यारा जिला वाला नियम हो गया जानला मन तो पियला में सगरे पैसा कौन दिन हो तो बा पियला में सगरे पैसा चिखना में बांटता सैनिटाइजर लगा के सैया हमर लिप्स चटा सैनिटाइजर लगा के सैया हमर लिप्स
चटता